Praise the Lord. बघेन पुरुषाचे कृपेन निवार आमकां आमचे देवा आमच्या दुस्मानांतले बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. तंबीच्या बडव्यान मरी बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावरवी गर्भस्थ झाली. नमान मरी कृपेन भरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैवी फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगवंते मरी देवाचे माये अनुभव्यांका विनंती कर आता आमच्या मरणाच्या काळी आमेन. आपले सम्याची साकन तुझ्या शब्दाप्रमाणे मुझे काही जाव. नमान मरी कृपेन भरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगवंते मरी देवाचे माये अनुभव्यांका विनंती कर आता आमच्या मरणाच्या काळी आमेन. आणि देवाचो पूत मनीस झालो आणि आमच्या मध्ये जिवलो. नमान मरी कृपेन भरले समी तुझे सांगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगवंते मरी देवाचे माये अनुभव्यांका विनंती कर आता आमच्या मरणाच्या काळी आमेन. भगवंती देवाचे माये आम्हा पासत विनंती कर. क्रिस्ताच्या बसवण्या कमी पाऊस जाऊच्या खातीर माग्या ये सम्या बडव्यान बरी खबर दिल्या वरवीं तुझ्या पुतान क्रिस्तान शपोन घेतिल्लें आम्ही जाण जाल्या ताच्या कश्टान कुसारीं जिवनपणाच्या आनंदाक आम्ही पावशें. तुझी कृपा आमच्या तस्करणांनी वोत म्हूण मागता त्याच क्रिस्त आमच्या सम्या मारिफात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसो आदी तसो आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसो आदी तसो आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसो आदी तसो आता आणि सदा सर्वदा आमेन. देवा गेल्या बडव्या म्हज्या रखण्या सर्गींच्या दयेन म्हाका दिलय तुझ्या तबेन म्हजी मौतच वाडाय म्हाका राख संभाळ सलय आमेन. तसनसो विश्व दी तांकां येसुम्या आणि निरंतर प्रकार तांचेर फांकोन दी समाधानान सरत विश्व घेवन दीत आमेन. सतमंता देवा सर्वोद्वेतारा बाप्पा सर्गा आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू क्रिस्ता त्याच्या एकल्या आस्पता आमच्या सम्या जो पवित्र आत्म्याने गर्भ संभावलो ओंकार Merieta andalmalo, Pons Pilata Caltane Cachatle, तका Antaka कुडसाड गेलो तो मेलो Tomelo तका Antalani Ketilo, Tomelamade Dolo, दुसऱ्या दिसा Melandro Paton Juandalo, Sergatado, Sorte Dadi Babacha Udia, Saint Anjuani Meletalo, Satmanta Povitratna, Katale Poitabe, Baktan Soektar, Katyanche Baktane, कुडीचे जुवान Kurije Juan Pon, Sasnachi Jevi Tamin. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं जे राज आमकां खुशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटा ग्रास आमकांनी आणि आम्ही आमचे चुकल्या मुचिता तशें आमची भक्तां बगत आणि आमकां ताळ्यार पडोवन दिनाका पूण वायटांतले आमकां दिवार आमेन. नमान मरी कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव ओके आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगवान मरिये देवाच्या माये खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरी कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाची माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरी कृपेन भरले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाची माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या मरणाच्या वेळार वेळार आमेन. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आदी तसो आता आणि सदा सर्वदा आमेन. एक घडी पण आमच्या जळे आम्ही धमक्या पवित्र आत्म्याक आमच्या मध्ये गात आम्ही आपोवया. हे पवित्र आत्म्या तू आमचे वैद्य बनवी पवित्र आत्म्या ही मागण्याचे साल तुका समर्पिता पवित्र आत्म्या. तुझ्या जणवायेन तुझ्या मोगान
तुझ्या धावेन तू पेटई पवित्रत्न. प्रिये गरजो आम्ही जेजूच्या पांयां तळा दवरता. हांगासर ह्या मागण्यांत हे मागणे आयकोनच्या हर एकल्यांच्यो गरजो तुझ्या पांयां तळा अर्पिता जेजू. खलतेपणान आमी अर्पिता जेजू. 5,000 लोकांक तुवें जेवण दिल्लें. तुजी शिकवण आयकूंक तुज्या फाटल्यान तीं आयिल्लीं. तांच्या जिवितांत साबारांच्या जिवितांत कितें सकट बरेंपण घडलां तें आमकां कळीत ना, पूण जेजू तुका सकळी कळीत आसा. घडये ह्या मर्नीक मनाची साल तुका अर्पिता. हे तुझ्या पवित्र आत्म्याच्या फळांनी भर. तुझ्या पवित्र आत्म्याच्या देण्यांनी तें भर. हांगासर येवच्या हर एका भुरग्यांची आशा तूं जाणा आसा. Psalm 124. सर्वेस्वराचे नावी आमचो आधार. सर्वेस्वरच आमचें सर्वस्व. कसल्या कसल्या कश्टांत आमी आसतात जाल्यार सर्वेस्वर आमचो हात सांडिना. खंयचे कश्ट, वैरी, झगडे आमच्या मोतींत आमच्या काळजांत आसात जाल्यार सर्वेस्वर आमचो हात आज घट्ट उखलून धरता, कित्याक ताचो आधार आमचे सोबे आसा. तर जेजूक आमी स्तुती करया. ताच्या राजा पासून आमी वावरूंक ताणें आमकां वेंचून काडला आसता ताचे पासून आमी स्तुती करया. त्या धन्य देवाक आमी हरसिया. ताणें आमच्या जिवितांत केले हर एका वर्त्या कामाचो आमी उगडास काड. त्या जेजूक आमी आमचे मायक आमी अनम्यूट करया आनी आमच्या तोंडांनी ताची स्तुती करया. हालेलुया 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 हालेलुया. जेजू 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 जेजू. हालेलुया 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 आजच आम्ही पडला करता देखून तू आमकां सांडिचो नाय. तू आमचो आधार जेजू. ताचो प्रतिफळ तू आमकां घंटीत दितले. आज आमी मागचे हर एका पासून जेजू तुका कळीत आसा जेजू. ह्या सर भावंडांचे मागण्यांनी तुका उबारता जेजू. तांची स्तुती तुजे ते उबारता जेजू. आवयच्या मोगान दास वरतो तुजो मोग जेजू. जेजू जेजू तुका जावं स्तुती, तुका जावं वंदन, तुका जावं आराधना, तुका जावं महिमा. हालेलुया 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 जेजू जेजू स्तुती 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 हालेलुया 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 ओगळसिता जेजू तुका जेजू हालेलुया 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 जेजू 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 हालेलुया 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 वंदन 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 स्तुती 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 जेजू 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 हालेलुया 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 हालेलुया
hallelujah, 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 हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया. अर्घ्या तुका तुझ्या तुम्ही जो प्राप्त अमोली का कुडी तुम्ही जो रक्ताच्या वंदन तुका जेवणात तुम्ही जो आज महिमा तुम्ही तुका आमका तुम्ही जो वांटो दिलाय. hallelujah, जेजू तुका hallelujah, जा hallelujah, स्तुती. hallelujah, जेजू hallelujah, तुका hallelujah, जा hallelujah, hallelujah. वंदन. आज आमका तुम्ही अधिक वरत्या मोगान तुझ्या शिकवणीनं वाढव कृपा दिलाय. जेजू तुका जा स्तुती, तुका जा वंदन. हालेलुया, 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 हालेलुया. जेजू, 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 जेजू. सुरू करच्या आधी आज सबार जणांच्या जीवितान जेजू आशीर्वादावरला. एका बहिणीनं म्हाका टेस्टिमनी धाडल्या. तिच्या बहिणीच्या रेसिडेन्सी पासून तिनं मागोंक आमकां सांगिल्लें. आज त्या सोम्यान तांचे मागणे ऐकला. आमचे सर्वांचे मागणे ऐकला. तिच्या बहिणीचे रेसिडेन्स रिन्युअल झालं. 17 दिसा उपरांत केवळ 17 दिसांनी जेन्ना आमी मागता भक्तीपणान मागी आमचो देव जावंक पुरो 5 दीस, जावंक पुरो 1 दीस, जावंक पुरो 10 दीस, जावंक पुरो 17 दीस, जावंक पुरो वर्सान वर्स, पण जेजू आमकां सांडचो न्हय म्हणलें आमकां आज जेजू दाखोवन दिता. हीच बहीण परत एकटी आपल्या भुरग्याच्या पुताच्या कामा पासून ती मागोंक सांगिल्लें आनी ताका नवें काम मेळ्ळां. आनी आयज ताचो पयलो दीस. जेजूक अर्गां जावं, जेजूक स्तुती जावं, जेजूक महिमा जावं. त्याच बहिणीच्या एका नेफ्यूच्या ऑपरेशन ताचे फिंगर त्या एका हाताच्या बोटाचे फिंगर फ्रॅक्चर जाल्ले. त्या पासून मागोंक सांगिल्लें. ते ऑपरेशन सक्सेस जालां आनी बेगीनच ताचो गाय गुण जावन येवनूच आसा. जेजूक जावं वरती महिमा. आनी एक टेस्टिमनी एका भयणीन सांगल्या. हेनरी म्हणलो भाव मायल्ड अटॅक जावन आस्पत्रेंत एडमीट जाल्लो. सकट तिचे रिपोर्ट डॉक्टरांनी काढले. हर एक ब्लड टेस्ट केले. कितेंच प्रॉब्लेम ना म्हण त्या डॉक्टरांनी सांगला. त्या डॉक्टरांच्या की व्हडलो डॉक्टर आमचो जेजू क्रिस्त. त्या जेजू क्रिस्तान ताका गुण केला. आज ताचे ते एक उणेपण आसा. दोळ्यांची दिश्ट ताची गैरी जाल्या, पूण ते जेजू खंडीतपणी गुण करतलो म्हणलो भरवोसो आमकां आसा. कुरड्या बर्तिमेवाक जेजून दिश्ट दिल्ली. ह्या भावाक जेजू ताचे दोळे आपडून दी, ताका दिश्ट ताची परत पाठीन दिवली म्हणून आमी मागया. आनी जेजूचो उपकार आठोवन आयच्या दिसा पयल्या खणांत आमी आमचे कोंत घेवया. सस्नाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या अतिमोगाच्या पुताची आमच्या सम्यान समुद्र कूड आणि रगत आमच्या पत्त्यांच्या सगळ्या संसाराच्या पासून ह्या पहिल्या कणांत आमी मागया. आशीर्वाद आमच्या कुटुंबांनी, आमच्या शेजाऱ्यांनी, आमच्या काम करच्या जाग्यांनी देवून येऊ दी. आमच्या काम करच्या जाग्यांनी बॉसांचेर, त्या कंपनीचेर आशीर्वादा वयर देवून येऊ दी. आमच्या कुटुंबांनी वडिलांचेर भुरग्यांचेर देवून येऊ दीत म्हणून मागया. प्रत्येक रितीन आमी जेजूक अर्गां दिवया. एक बरें कुटुंब, एक बरें काम आमकां ताणें दिलां, बरी शेजारी ताणें आमकां दिल्यात, तांच्या पासून तो मागया. आनी ह्या पयलो कण आमी डिट्रॉनॉमी 28:3-6 आशीर्वाद जातलो तू शारण, आशीर्वादित जातलो तू गावात, आशीर्वादी जातलो तू गावात, आशीर्वादी जातले तुझे कुडीचे फळ, तुझ्या शेतांतले पीक, तुझ्या गोरवा वासरांचे वासना, तुझ्या हिंडाची बकऱ्या पिला. आशीर्वादी जातले तुझे दाणे आणि तुझे पीठ मळबाचे आयदान. आशीर्वाद तू भितर सरतना, आशीर्वाद तू बाहेर सरतना. डिट्रॉनॉमी 28:3-6 आशीर्वादी जातलो तू शहरात, आशीर्वादी जातलो तू गावात, आशीर्वादी जातले तुझे कुडीचे फळ, तुझ्या शेतांतले पीक, तुझ्या गोरवा वासरां, तुझ्या हिंडाची बकऱ्या पिला.
आशीर्वादितले तुझे जाले आणि तुझे पीठ पीठ मळबाचे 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 आयदान आयदान आशीर्वादी तुम्ही वितर त्या सत्तना सत्ताना आशीर्वाद तुम्ही बाहेर सत्ताना सत्तना Deuteronomy 28 Deuteronomy 3 to 6 28:3-6 आशीर्वादित आशीर्वादित जातलो तो शहरात आशीर्वाद आशीर्वादित जातलो जातले तू गावात गावात आशीर्वादित आशीर्वादित जातले जातले तुझे तुझे कुडीचे फळ फळ तुझ्या तुझ्या शेतांतले पीक शेतांतले पीक तुझ्या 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 गोरवा गोरवा वस्त्रांची वस्त्रांची वस्त्रा वस्त्रा तुझ्या तुझ्या हिंडाची हिंडाची बकऱ्या बकऱ्या तिला पिला आशीर्वादित आशीर्वाद तुझे जातले तुझे दाणे दाले आणि आणि तुझे तुझे पीठ पीठ मळबाचे मळबाचे आयदान आयदा आशीर्वादित मळबाचे तुम्ही आयदान आशीर्वाद सत्ताना तुम्ही त्या सत्ताना आशीर्वादित आशीर्वादित तुम्ही बाहेर बाहेर सत्ताना सत्ताना तकडी दादल्या संघात जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा तसण्याच्या बापा तुका भेटायचा आमच्या भक्ताच्या सगळ्या संसाराच्या ह्या दुसऱ्या कणात आम्ही समर्पण दिव्या विंगड विंगड कष्टाने विंगड कष्टाने असच्या हर एका भाव बण्यापासून प्रत्येक रीतीने फायनान्शियल इश्यूज कामाचे सुज्ञर असतात त्यांच्यापासून सिव्हिल आयडीचे इश्यूज असतात सिव्हिल आयडी रेडी सांगू ना मेडिकल फिटनेस येते ना मेडिकलान फेल झाल्या मागया त्यांच्यापासून प्रत्येक रीती मागया जे कोणाक ऍब्स्कॉन्डिंग केस केल्या वर्षा घट्ट येता हिअरिंग पासून जस्टिफिकेशन पासून नीती पासून वेट करनासतना फॉल्स एलिगेशन तांकां सांपडिना प्रिझनांत जैलांत घाला डिपोर्ट केला प्रत्येक रीतीने ह्या कणात आम्ही मागया त्या ऑफिसरांचे मौन परिवर्तन जाऊन जेजू तुझो आत्मो तांचे भितर घाल जेजू तांचे ते धरुणाईन भरलेले काळीज मोडाय जेजू म्हणून मागया आणि हे कण आम्ही हे 3 पॉइंट एझेकिएल 36:27 रिपीट करूया एझेकिएल 36:27 मुझो तुमच्या भितर घालतलो तुम्ही माझ्या कायद्याप्रमाणे सलाशे करतलो आणि म्हज्यो आज्ञा तुम्ही पाळीचे करतलो एझेकिएल 36:27 तुमच्या भितर घालतलो तुम्ही माझ्या कायद्याप्रमाणे सलाशे करतलो आणि म्हज्यो आज्ञा तुम्ही पाळीचे करतलो एझेकिएल 36:27 मुझो तुमच्या भितर घालतलो तुम्ही माझ्या कायद्याप्रमाणे सलाशे करतलो आणि म्हज्या आज्ञा तुम्ही पाळाचे करतलो उलयता तो सरस्कर जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बाप्पा
जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामध्ये पात. आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा. कृष्णाच्या बापा हांव तुका बटेता तुझ्या ती मगाच्या आमच्या सगळ्या सडंदरा जेजू ख्रिस्ताची आमच्या पथकांच्या सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपणापासून याकणात आम्ही प्रत्येक रीतीने माग्या कॅन्सर पिढ्यांत वळवळच्या आमच्या भाऊ बहिण्यापासून साबार जणांनी आमकां मागूंक सांगला चवडाच कडया ह्या घडये जेजू तांचे कुडींत आसले ते कॅन्सर म्हणले सेल्स तुझ्या पवित्रामदी रक्तान ना पयस जावन दी सुटका तांकां मेळोवन दी मागया मरणाचे तणीर आसा हर एका पावंडापासून आस्पत्रेनी मरणाचे तणीर आसा अवघडान सांपडून ऍक्सिडेंट जावन जिवाक बादाक जाला जावं पुरो या इतर विशया लागून मरणाचे तणीर आसा उतर प्राय ती पावल्यात बेट सजल्यात बेटर आसात तांची सेवा करतली कोणूच ना आश्रयांत ती आसात जावं पुरो घरांनी कोणी तांची सेवा करतात तांच्या पासून ती मागीर सर डॉक्टर नर्सां पासून तांची सेवा करच्या त्या डॉक्टर नर्सां जेजू आशिर्वादान आनी जाणवायेन भरून दी म्हण मागीर तशेंच हर एक मेडिकल डिपार्टमेंटापासून मेडिकल डिपार्टमेंटांत काम करच्या हर एकल्या पासून ल्हानांतल्यान ल्हान पोस्टांत व्हड पोस्टां पासून मॅनेजमेंटा पासून सम्याक समर्पण दिवन मागीर आस्पत्री चलोवच्या हर एक सिब्बंदी पासून मागया हे मेडिसिन कोणे तयार केला तांच्या पासून ती मागया जेजूचे पवित्रामध्ये रग त्या मेडिसिना वयर पडोवन दी आनी जे मेडिसिन खातात जेजू तांकां आशिर्वादान तांच्या कुडीची भलायकी तांकां पाटीन दिवन दिवन मागया वेरिकोसिस तकली फडाफड मायग्रेन थ्रोट इन्फेक्शन हार्ट अटॅक जाला जावं पुरो काळजाची ब्लॉक्स आसात म्हळ्यार जावं पुरो जेजू कडेन मागया सर्जरी खंयच्या नमुन्याची सर्जरी करूंक आसा तांच्या पासून मागया तेच्या मली रगत थंयसर वाळून येवन दी जेजूची कृपा वाळून येवन दी म्हणून मागया ल्हान भुरग्यां पासून जी कोण घडये घडये शीक पडतात तांचे पासून ती मागया स्किन एलर्जी फूड एलर्जी डस्ट एलर्जी गँग्रेन गांठी दुख आर्थराइटिस स्पॉन्टिलिसिस बॅक पेन पीसीओडी प्रॉब्लेम irregular periods हार्मोन इम्बॅलन्स तर पिढे पासून मागीर जेजूची कृपा जेजूची सगळं थंयसर वाळून येवन आनी थंयसर आसल्या हर एकल्यांक ह्या पिढेंत तावन जेजू सुटका दिवन म्हणून मागया आनी आतां उतर 3 फावटी रिपीट करया साम 6 वर्स 4 परतून ये सर्वेस्परा म्हजो जीव निवार तुझ्या मोगा लागून म्हाका आवडटय साम 6 वर्स 4 परतून ये सर्वेस्परा म्हजो जीव निवार तुझ्या मोगा लागून म्हाका आवडटय साम 6 वर्स 4 परतून ये सर्वेस्परा म्हजो जीव निवार तुझ्या मोगा लागून म्हाका आवडटय कोणी शिकयात जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमच्या सगळ्या संसाराची काकूत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूत कर बापा
जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकत कर रे बाप्पा. कृष्णाच्या बापा कृष्णाच्या बाप्पा हांव तुका भेटयता तुझ्या मगाच्या पुताची आमच्या आमच्या पटकथा आणि सगळ्या संसाराच्या त्या सौत्याकणांत आमचो उसवा हात आमी उबारया प्रत्येक रितीन आमच्या भुरग्यांपासून युवाजणांपासून ह्या घडये मागीं ल्हान भुरगीं आसा जाल्यार तांचे वयर तुमचो हात दवरा. तुमची भुरगीं सांगाता नात जाल्यार तांकां तुमी उडास काड. ह्या घडये जेजूच्या अमोली रगतांचे सणून तांकां जेजूच्या अमोली रगतान जेजू तांचे संरक्षण करून भायर भितर वेता आसतना जेजू तांकां राखोवन व्हरून दी. कसलें बरें न्हय म्हणलें जेजू तांकां कळीत करून दी, उगडापाक हाडून दी. तांणी शिकचे शिकाप बऱ्या रितीन शिकोवन जेजू तांकां जाणवाय सकत कुरपा दिवन दी. बुदवंत कायन वागोवन हर एका पिडेत हांव जेजू तांकां पयस दवरून तांचे लागीं कसलीच पिडा कसलीच मारेकार पिडा येना जावन तांच्या जिवितांत तांणी विसवण करूंक आसत जाल्यार जेजू तांकां आधार दिवन दी. तांचे सब्जेक्ट विसवण करी जाय. या कसल्या वाटेक कसल्या फुडाराक तांणी विसवण करी जाय म्हणलें तांकां जेजू कळीत करून देव आपोणी आमच्या घरांत उपजोन येवन दी. लाईफ पार्टनर सोदतात जाल्यार जेजू तांकां एक बरो लाईफ पार्टनर सोदून दी. बरें काम ती सोदून आसा तांकां एक बरें काम जेजू फावो करतली. आज ती वायट वाटेक संपटल्यान एडिक्शनान आसात. पोर्नोग्राफी, वायट इश्टाघात, अंमल पिवणे, सिगरेट, ड्रग्स या इतर कसले वायटान ती संपडल्यान जाल्यार जेजू तांकां सुटका दिवन दी. ताच्या दुता धाडून जेजू तांकां परत ताच्या हिंडाक फाटी हाडून दी म्हणून मागया. आणि हे आता उत्तर आम्ही रिपीट करूया. आयजाया 54:13 सगळ्या तुझ्या भुरग्यांक सरस शिकयतलो आणि शांतीची बर्ती तांकां भोगूंक मेळटली. आयजाया 54:13 सगळ्या तुझ्या भुरग्यांक सरस शिकयतलो आणि शांतीची बर्ती तांकां भोगूंक मेळटली. आयजाया 54:13 सगळ्या तुझ्या भुरग्यांक सरस शिकयतलो आणि शांतीची बर्ती तांकां भोगूंक मेळटली. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत सगळ्या संसाराची कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमची सगळ्या संसाराची काकूट कर बापा. कृष्णाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सम्या आणि सुडोतारा जेजू क्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपणापासून ह्या अकरेच्या कणात आमची चॅट बॉक्सात पिटिशन आम्ही घालया. ह्या अकरेच्या कणात आम्ही प्रत्येक रितीन जेजू कडे उबांदन मागे आमच्या गरजांपासून जेजू ह्या पिटिशनाचा भाव बहिणीन त्यांचे गरज सांगल्यात. रिना म्हणल्या बहिणीच्या तिच्या सर गरजांपासून तिच्या कुटुंबापासून जेजू आम्ही मागता. त्यांच्या कुटुंबात शांती समाधान रास करून दे जेजू.
वृंदा म्हणली बहीण तिच्या पुताचे आज पयले पटी कामाक वता. त्या पुताक तुझ्या जाणवा येन भर. ताणे आज काम सुरू करत असताना तो जागो तुझ्या पवित्र आंबोली रक्तान धुवन नितळ कर. थंयसर कसलेंच आसा जाल्यार तुझ्या आंबोली रक्तान ताका थंय आसल्या हर एक मेळेपण, हर एक असमाधानाचे वातावरण थंयसर पयस व्हरून थंयता. आनी थंयसर ताणें काम करत असताना तूं ताका आशिर्वादांनी भर. ताच्या बॉसाक आशिर्वादांनी भर. तांच्या कंपनीक तूं आशिर्वादांनी भर. फादर एलोशियस आनी ताच्या पासून मागया प्रत्येक रितीन रेटिना ब्लिडींग ताका कंट्रोल करूंक जाते ना. जेसू तूं ताका सुटका दी, ताका आपोड आनी ताका गुण कर. एवलिन डिमेल्लो, लिनी वेगस, लाविटा म्हणल्यार भयणीक एक बरे प्रपोजल मेळोंक मागते आसात. ऑलविन कॉर्नेल, डॉल्फी, कार्मा, लीना हे साबार भाव भयणी बऱ्या प्रपोजलाक मागतास. तांचे पासून आमी मागया. ॲलन, लिली फुट्टादो कुटुंबा पासून मागता. कुटुंबाक बरे जेजू सुरक्षीत सांभाळून दी म्हणून मागया आमी. ॲरन म्हणल्या भावा पासून मागया. ताचे फ्युचर परत येवपी जेजू ताका फाटी काडून दी. लीना रॉड्रिगस कुटुंबाच्या बऱ्या भलायके पासून मागते आसा. एम्ब्रिशिना डिकोस्टा, प्रिमा फेर्नांडीस साबार भाव भयणी हांगासर ऑनलायनीर आसात. मागतात जेजू तूं तांचेर कृपा, तांच्या कुटुंबाक तूं संरक्षीत सांबाळ. तुज्या आंबोलीक रक्तान तें संरक्षण कर. तुज्या कुर्सतान वाळचें आंबोलीक रगत जंयसर थंय आसात तांणी त्या जाग्यार थंय आसात त्या जाग्याचेर ते पडून दी जेजू. आनी तांकां हर एका कश्टा तावन सुटका दिवन दी म्हणून मागी. जेजू तुजें नांव जैताचें नांव जावन आसा. ह्या भावंडाची हर एक गरज तुजे लागीं उबान. हें उतर आमी आतां 3 फावटी रिपीट करया. जकारिया 2:9 हांव तुझो उलयता तो सगळे आनी ताचे मदें आसतली म्हजी महिमा. जकारिया 2:9 हांव तुझो ताचे उलयता तो सगळे स्वर आनी ताचे मदें आसतली म्हजी महिमा. जकारिया 2:9 जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात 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 सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. जेसूच्या कठीण कष्टांच्या पाशवा मारिफात सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता सगळ्या संसाराची काकूट कर बाबा. हे भगवंता हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता सगळ्या संसाराची काकूट कर. हे भगवंता देवा हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता सगळ्या संसाराची काकूट कर बाबा.
हालेलुया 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 Hallelujah, जेसू तुझ्या hallelujah, हालेलुया hallelujah, पायांतळास hallelujah, पितांची hallelujah, हर hallelujah, एका तुझ्या hallelujah, भुरग्यांची hallelujah, मागणी परवा hallelujah, तुका असती hallelujah. लोन स्तुती आसात जेजू Hallelujah, तांचे लोन hallelujah, फारीक hallelujah, करून तू hallelujah, तांकां hallelujah, कृपा दी hallelujah, जेजू hallelujah, तू hallelujah, कोणाने hallelujah, जावन लोन hallelujah, घेतला hallelujah, तांचे लोन hallelujah. फारीक करून तांकां Hallelujah, सतेना hallelujah, जेजू hallelujah, तुझी hallelujah, आदार hallelujah, लागू hallelujah, जेजू hallelujah, कोणी hallelujah, प्रॉपर्टी hallelujah. सेल करून तू चिंता जेजू तू तांचे आधार जेजू तुझी कृपा लागू जेजू बरो एजंट या कोणी त्यांची प्रॉपर्टी काढणी बऱ्यातरान त्यांचे हरी एक गरज तुझ्या पांढऱ्या समारकन दिता मग त्यांचे जो जी पण तुझ्या देण्या पुसत असतात तांकां तू आफोडली उणकत जेजू त्यांच्या गरज एक भुरगेचे देणे फावो पण त्यांचे काजन ती विकतो नंदन कर जेजू मग त्यांचे जो जी कोण कामापासून पहिले पटी येतात कामाचे सोदनेर आसात इंटरव्ह्यू आसात तुमचे बद्दल तू त्यांच्या संगता राव जेजू आज मागता आमगे प्रत्येक व्यक्तीने हरी एक जी कोण हालेलुया कामाच्या तांचे कितले गरज आसा ते म्हाका कळीत ना तुझे कोण हालेलुया म्हाका कळीत आसा जेजू एक येसुच्या पांयातळा उबा तांचे जेजू तुझ्या बेसांवांनी तू तांकां बर जेजू तांकां तू आदार दी जेजू हालेलुया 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 येसू हालेलुया जेजू हालेलुया हालेलुया hallelujah, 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 hallelujah. येसू Thank जॉयस you, जेजू मॉरी Jesus. रॉबर्ट Praise you, Jesus. येसू Thank you, मिशेल जेजू Jesus. जेजू मेलनी जेजू माइकल लीना Hallelujah, मेलविन शेरल सोनल hallelujah, तेरेसा hallelujah, प्रतिष्ठा hallelujah, रिन्ना hallelujah, अलगर hallelujah, hallelujah. गिलबर्ट एंजेलिन येसू Hallelujah, जेजू डेरिल hallelujah, आयफोनल hallelujah, सबाबेट hallelujah, जेनिशा जिशेल जेल hallelujah, सिंड्रेला hallelujah, hallelujah, जुलियट hallelujah. स्टेफानी जेसन ज्योति Hallelujah, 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 Ligori, hallelujah, Larissa, hallelujah. Jesus, Joyston, Jesus, Jesus, Lina, Jesus, Lina Jesus, D'Souza, Jesus, Lina Jesus, Vaz, Jesus, Irvin, येसू Jesus, जेजू Jesus, जेजू Jesus, Jesus. Valerian, Sonal, Orlin, Jesus, Jesus, Margaret, Jesus, Jesus, Andri, Jesus, Maria Jesus, Farao, Jesus, Jesus, Nancy Jesus, Desa, Jesus, Sonia, Jesus, Jesus, Stephen, Jesus, Putam, Jesus, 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 Sylvester, Jesus, Joyston, Rima, Jesus. Hilda, Tara, Jesus, Vida, Kishore, Kelvin, Kathleen, Victor, Vishwas, Rinda, Rocky, Renwick, Rina, Arun, Teresa, Kashmir, Trevor, Sir, ऐसा हो बीस अशी पटाने बदललं जाण मोरी ये माई तू आमची मोगाळ माई आमच्या आमचे गरज तुझ्या पाय तळा उभारता माय तुझ्या पुताला मागून दाड माय मागताना मान मरिये कृपेन भरलेले समी तुझे संगाता स्त्रिया वितरतून सदैव आणि सदी फळ तुझ्या खुशीचे जसं Maria, devacha maya, mapia, आदिर chikar, atanem, chama, nasya, amen. महिमा बापा कनी पुता कनी पवित्र म्या Dasadi, dasatani, sada, sarvata, amen. प्रेज द लॉर्ड Praise the Lord. Praise the Lord. समस्तांक आशीर्वादान भरलेलं दिस मागता Tukay magdami. God bless you all. Bless you.